जॾहिं अव्हां खल जी सार संभाल बाबति सोचींदा आहियो त बसर या उन जो रस अव्हां खे फ़ाइदो पहुचाए सघे थो। घणा माण्हू इहो न चाहींदा हूंदा त संदन मुंहं मां बसरनि जी बूइ अचे, पर इहा भाॼी असुल में खल लाइ बहितरीन आहे। ही तेज़ाब ऐं मुरकबनि जो हैरत जोॻो ज़रियो आहे ऐं ही ॻोढ़ा आणण लाइ बदनाम भाॼी आहे, पर ही अव्हां जी खल खे नरम करण में मदद करे सघे थी। जेकॾहिं अव्हां हिन खे सही नमूने इस्तेमालु करियो त फ़ाइदो वठी सघो था। बसर एलियम प्लांट जे कुटुंब जो हिकु मेंबर आहिनि ऐं हिन ॿूटे जे कुटुंब में बसर अहिड़ो आहे जेको खाधनि ऐं भाॼियुनि में इस्तेमालु थींदो आहे। ॻाढ़ा, पीला ऐं अछा बसर बि थींदा आहिनि जिन जूं ख़ासियतूं मुख़्तलिफ़ हूंदियूं आहिनि। बसर एंटीऑक्सीडेंट सां भरपूर हूंदा आहिनि, ख़ासि तौर ते ॿाहिरनि तहनि में वधीक असर हूंदो आहे। घणा माण्हू प्रीबायोटिक ख़ासियतुनि जे करे बसर खाईंदा आहिनि ऐं इन्हनि सां हाज़मो बहितर थींदो आहे। बसरनि में सिलीनियम ऐं विटामिन सी जहिड़ियूं ग़िज़ाई शयूं हूंदियूं आहिनि। बसरनि में एंटीऑक्सीडेंट्स वधीक हूंदा आहिनि ऐं इहे मुरकब सोज सां विढ़ण में मदद कनि था। फ्री रेडिकल्स अहिड़ा मुरकब आहिनि जेके जिस्म में गर्दिश कंदा आहिनि। बसरनि सां अहिड़नि हानिकार शयुनि खे बेअसर करण में मदद मिलंदी आहे। अव्हां खे रुॻो बसरनि खे खाइण लाइ इस्तेमालु करणो आहे।